मौसी, मैं मौसी, ते गोठिया सीख। ये देखो संगवारी हो, ज्योति है ना, पूरा कूलर के हवा ला छेक दे हमर। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर वीडियो मा। दे पैसा दे। 500 हो गया। 500, अभी तो है ना, 100 दो वापस। हाँ, का कहिथे ना संगवारी हो, मैं है ना भूरी लंग अभी कर्जा बाड़ी में डूबे हाँ। स्वागत है आप मन के मोर चैनल मा, सीजी ब्लॉग मा साक्षी के, है ना। और अभी मैं हा जल्दी तैयार होके ना, हमन हा संगवारी मन हा प्लान बने हमन के कहाँ जाए के, तेला आप मन ला वीडियो के थ्रू पता चल रही है ना। तो बने रहो वीडियो मा। और मैं हा जल्दी जल्दी तैयार हो गए हाँ। तैयार होए के बाद अपन जूता पहनना चाहिए, ये देख सकते हो, जूता पहनता। और कल आए हाँ कॉलेज से मैं हाँ, तब तो कल के तबीयत खराब है जाना था, तो आवाज ला इग्नोर करूँ, है ना। Documents carefully before investing. तो संगवारी हो, आज हमर गांव म, मतलब आज पूरा भारतवर्ष म नवरात्रि स्टार्ट हो गए हे, है ना। तो आप जम्मो संगवारी मन ल नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई। यहाँ पास हमर पारा म भी दुर्गा माढ़े हे। तो संगवारी हो, बने रहो वीडियो म। मैं अउ मोर संगवारी जात रहेन संगवारी हो, हमन ला जिहाँ जाना है, तो लगातार हमन ला चार ठन बरदी मिलिस गाय के, देख सकते। ये संगवारी हो, हमन है ना पूजा मन, पूजा बोलथन, प्रिया मन घर पहुँच गए हन। अउ देखथन है ना ओकर घर के रिएक्शन। ये देखो, ये हरे प्रिया मन के घर, हमर संगी, और एकदम सरप्राइज दे आए हन हमन। दादा। महू पान मोरो। नेहा तहु बैठना। बैठना। लेत रहेगा, दोनों को लेता मैं। राम लइका के नहीं लेता नहीं, लइका के मुंह देखा। Ton, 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 ton. ये तोर बाल हटाना की कुछ। मस्त। मौसी बेटी, मौसी बेटी, मैं मौसी है, क्या? अभी तक तो बहुत ज्यादा। हाँ, सब देख के बेटा लेके। ये देखिए, कैमरा में पहली बार मेरा ब्लॉग डल रहा है, मैं जब छोटी थी तो देखिए, नहीं बड़े हुए। चल। ब्लॉग बना रहे हैं। तकलीफ है। हाँ, होगा। ए, ए। मुड़ी में कर। देख, कैमरा कैसे देखा, देख ना। ए रे, महू थोड़ा डर डर के पाए, तहु डर डर के पा। मैं बड़े मौसी मोर चिल्ल रही, मैं। बैठा। चला, ये देखो संगवारी हो, ज्योति है ना, पूरा कूलर के हवा ला छेक दे, हमर कति आए नहीं देते। कछु नहीं होय कथे, ले बता, हमन गर्मी में मारी रहो, कछु नहीं होय कथे। नहीं है यार। ये देखो संगवारी हो, हमर तो चाय आ गई है। अब हमन सब कोई अब ठुसबो। बेचारी प्रिया ला देखा है, त मोटा गे हस। दुपट्टा नीचे कर। मोटा गे संगवारी हो, पिछले बार ब्लॉग में देखे रहे ला बतावा है, ओ टाइम में सुखती रही सब, अभी मोटा के आहे दे। अरे शकल ला दिखा, शकल ला दिखा, शकल ला दिखा, दिखा ना वो। देख, देख, देख। झाँके ना झाँक। बंद कर दे, बंद कर दे रे। कर दे, बंद कर दे, बंद कर दे। जा, सुत, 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 सुत। ए, आंचल। का खाथस तेला बता दे। बनाए नहीं कोई है। कोई संगवारी को चाहिए। लगा कर बनाओ ना। हमें ना। तो जल्दी पहले तो बल्कि थोड़ा सा हमन आगे हैं आंचल, आंचल अउ का कहिथे ज्योति अउ नेहा अउ, हाँ, बस चार झन का। प्रिया करके पास दुर्गा नहीं आहे संगवारी, हमन छह छह आते हैं, लेकिन वो नहीं है कुछ कारणवश। अउ अभी तो एती ये लुकात ना, एती ये लुकात हे, दोनों कोई लुकात हे। आज पता नहीं मन कैसे मन नहीं लगत हे, मतलब ब्लॉग आए। त ना संगवारी हो, आप मन हा बने रहो ब्लॉग मा। अउ आज हमन हा ये बेबी ल देखे आए हन, ये बेबी ओला बेटा, मम्मी, अभी चे पिन ला तो नीचे कर दे। ये ले। पिन। ये देखो, ये देखो संगवारी हो, ज्योति, ज्योति बस नहीं शर्माएगा ब्लॉग में, बस बिंदास गर्ल है ना ज्योति। हाँ, हाय कही था, हाय कही। अउ कुछ कहिबे ना? ले जल्दी साड़ी पहनते हैं, हाँ, हमारे आप मन। ठीक? आप पहन लड़, लड़ ना, लड़, लड़, ये तो लड़ा संगवारी हो, हाँ। ये इतकीच कनी आथस, अब इतकीच कनी में जाथस कहि के। कुमार मारे जान हाके दादा। उघरा हे, का होगे ना बाबू? इसने तो लइका सुंदर दिखथे बल्कि मोला। ये प्रिया, जेकर घर हमन आए हन, अउ अभी हमन हा फोटो खिंचवाबो सब कोई सब। त वो नया ड्रेस अपन जोड़ी पहिनत हे गा, फोटो खिंचाना हे करके, नया बेबी हे। एकर का नाम रखे हवे? आरवी। आरवी नाम अच्छा हे गा। ए बड़े होही कही मोर नाम ला तुमन बहुत अच्छा रखे हे, कुछ ला अच्छा रखा चाहे मत रखा, कहत हे। हाँ बाबू, ए दादा रे बोबली बोबली, आय, तुम स्माइल दे दे। हाँ। मस्त दिखत हे तुम दोनों कोई। मौसी, मैं मौसी, ते गोठिया सीख जाबी 2 महीना के हच। चला। वाह। चुप रहा भैया, तैं हा पाउडर वाउडर ओला। अरे महू दिखत हे आईना मा। दे बड़े आईना मा अपन आप ला दिखात हे ना यार मैं। ये देखो, महू दिखत हे ना। ये, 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 ये। ठीक है। अब हमन ह जातन अपन घर दादा, बहुत जल्दी। जल्दी चल ना, हमन ला कतका मिनट में पहुंचा देबे? 10 मिनट में पहुंच जाबो। 1 सेकंड में। 10 मिनट में पहुंच जाबो यार। तो ले इस बार उतारही मोला, जो छोड़ के ही, ठीक है? हाँ। तो मोर साथ जा सकत है? नहीं जा। हाँ। नहीं, वापस में उतर जाबे ना रे। वापस में उतर जाबे। वैसे भी तो उतर गए बस। हाँ। ये देखो संगवारी हो, हमन लेके आत हन काकर घर ले बतावा, उनकर घर ले। और यहाँ आ रहे हैं हमन। नहीं, नहीं, अभी थोड़ा बेटर बन गए ना यार, पहले से बेटर बन गए उनके गाँव के रोड। हाँ, गटर नहीं, गटर बन सीसी रोड है। गटर नो है भाई, इतना बेइज्जती मत करते हैं। सीसी रोड है। सीसी रोड बन गए एकदम ब्रांडेड। ऐसे वाला थोड़ा सा कवर करेंगे, है ना? ये अगले पार्टी आवे तो दे दे मजा। हाँ। अरे हो, मैं आगे उहाँ ले, आओ ये दे। लाडो भागत हे भाई। आज नया कपड़ा पहिने रहिसे, तहन गर्मी लागिस, त फेर पुराना कपड़ा पहिनिस, बाप रे, हा। अउ मैं आए त लाते साथ मोर साथ घूमे आए, देखो। ए रे, एकर वा, ए दिहा पलक मन घले ला लाए हंव। ए हे रे, मोर फोटो खींचत के है कि अपन अम्मा लंग शिकायत करत ले बता। नाक, कान, टिकली विकली सब ला नोच डारथे, एकरे कस रहा है। लाडो च लाडो। ना हो? निकाल दे तू बिंदी। आओ तो करे, तुमन के सब कोई कान नाक ला मैं नोच दहा कह दी। एक बार हमन एदे देखो, मोर बुआ के साड़ी में हमन रील्स बनाए हन, है ना, और पोस्ट भी कर डारे हन, आप मन देख चुके हो, है ना। अउ आए ला मोल बहुत टाइम हो गया, लेकिन हमन बहुत सारा रील्स शूट करे हन, काबर कि आज संडे हरे। तो एदे, और अभी हमन के पैकिंग हो गए रील्स शूट करे के बाद। आधा बनाइस हे भूरी हा, आधा लो बनाइस हे, दोनों कोई। अउ भूरी अभी पानी पलो के आ हे, ते मोला बुलाए रहे। हाँ, तो अभी चेंज करना है मोला, फिर बने रहो वीडियो में। अभी चेंज कर लेता हूँ, काबर कि बहुत टाइम से पहिने गर्मी लगा संगवारी हो। बाकी ये साड़ी अच्छा लगत हे, है ना? कमेंट बताओ, ठीक। चलो बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, ये भांटा ला ना खैरी भांटा बोलथे, लेकिन ये बहुत टेस्टी लगथे वाला भांटा ह। अउ बंधा हे, भांटा बंधा काटे हे अम्मा ह, अउ इधर बनात हे खाना, लेकिन पसा देथव अभी अम्मा नहीं है तो महला भात हो गई ना, तो दे पसाए के लइक हो गए, पसा देथव ला। ठीक, तो आ गए था। जात में रूम लग जाता। अभी भी ना कोई भी गाना में रील शूट करथन ना, तो बहुत सारा कहना चाहिए एफर्ट लगथे, है ना। हालांकि आप मन ला 14 सेकेंड में ही रील्स दिख जाथे, लेकिन ओकर पीछे की मेहनत हा नहीं पता चले, है ना। और मैं आज इतना सारा बगराए हूँ, रोज के रोज इसीच मोर रहथे ना नीचे में भी, काबर कि आजकल ना मशीन वशीन सिखाए ला स्टार्ट कर दिए हैं संगवारी हो, ऐसे ही पार्ट टाइम जॉब के लिए 1-2 घंटा सिखा लेथों। तो वही, तो चलो अभी मैं सब ला समेटहूँ, तो आप मन ला कल मिलबो, आप मन ला नेक्स्ट व्लॉग में नए वीडियो के साथ। और संगवारी हो, आज नवरात्रि के फर्स्ट डे रहिसे, तो आप मन हा कैसे सेलिब्रेट करे हो, है ना? आप मन के क्षेत्र में सबसे बड़े दुर्गा कहाँ बैठे हे? जैसे हमन के जांजगीर डिस्ट्रिक्ट में नैला में बैठे सबसे बड़े दुर्गा, है ना? वैसे बिलासपुर या आप मन बहुत सारा कमेंट करे रहे हो, मैं देखे हूँ कई झन मन राजनांदगांव से रहिसे, रायपुर से रहिसे और कई झन मन हा कोरबा से रहिसे, बेमेतरा और गरियाबंद, कहाँ कहाँ से, मतलब बहुत दूर से ही, बलौदा बाजार और ये दे अपन रायगढ़ से, है ना, बहुत सारा जगह से ना मोला कमेंट करे रहिसे कि आप मन के वीडियो मैं इतना दिन से देखत हूँ, ऐसे करके। तो ओमन कमेंट करिसे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद, काबर कि आप मन हा, मैं पूछे हूँ ओकर आप मन मोला जवाब दे, रिस्पॉन्स दे, तेकर वजह से मोला बहुत अच्छा लगिस। आप मन आज नवरात्रि के पहला दिन ला कैसे सेलिब्रेट करे हो, कमेंट में बताहू। मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में नए वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और शायद संगवारी हो कल तक मोर तबीयत भी ठीक हो जाही, तो आप मन ला एकदम मजा वाला व्लॉग में मिलबो, बने रहो, नेक्स्ट व्लॉग में मिलबो।